बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बलरामपुर म मुख्यमंत्री सुपोषण अभियान के संबंध म कलेक्टर संजीव कुमार झा ह प्रेस वार्ता कर विस्तृत जानकारी पत्रकार मन संग साझा करिस। कलेक्टर बताइस के 2 अक्टूबर राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जन्म दिवस के अवसर म राज्य शासन द्वारा प्रदेश भर म मुख्यमंत्री सुपोषण अभियान के शुभारंभ करे जात हे। एकर उद्देश्य प्रदेश ला कुपोषण अउ एनीमिया ले मुक्त करना हे। अउ कहिस, मुख्यमंत्री सुपोषण अभियान कार्यक्रम नइ होके एक जन आंदोलन अउ भागीदारी हे। एमा जन-जन के सहयोग के संगे संग पत्रकार मन के भूमिका भी महत्वपूर्ण हे। जिला म सुपोषण अभियान के अंतर्गत पूरक पोषण के संगे संग स्थानीय स्तर म चयनित अतिरिक्त पौष्टिक आहार, सप्ताह म 3 दिन अंडा अउ 2 दिन केला, गुड़, मूंगफली के लाडू दिए जाही। पूरा बलरामपुर जिला म निगरानी बर 100 क्लस्टर बनाए गए हे अउ सब म एक नोडल अधिकारी नियुक्त करे गए हे, जेन कार्यक्रम के निगरानी करही। 25.6 प्रतिशत हमारे जो बच्चे हैं, वो कुपोषित हैं, जिसमें गंभीर कुपोषित और मध्यम कुपोषित जो बच्चे हैं, 22,000 बच्चे हैं। इन सभी बच्चों को कुपोषण से सुपोषित करने के लिए और जो एनीमिया प्रभावित जो महिलाएं हैं, जो बच्चियां हैं, उनको एनीमिया मुक्त करने के लिए 2 तारीख से मुख्यमंत्री सुपोषण अभियान की शुरुआत की जा रही है। और इसके तहत पूरे ज़िले में आंकड़ा जो है 25.6 प्रतिशत है, लेकिन सबसे ज़्यादा जो गंभीर स्थिति है वो कुसमी सामरी की है, 33.33 परसेंट है। और उसके बाद कुसमी के बाद जो हमारा वाड्रफनगर का रघुनाथ नगर है, उसके बाद जो शंकरगढ़ है, इन सबों में स्थिति ख़राब है। लेकिन पूरे ज़िले में जो कुपोषण की मात्रा है, जो संख्या है, वो रिकॉर्ड बहुत ज़्यादा है। उसको दूर करने के लिए एक समन्वित अभियान चलाने के लिए, जिसमें सरकारी के साथ साथ सामाजिक प्रयास भी ज़रूरी होंगे, उसको 2 तारीख से शुरू किया जा रहा है।